अरे कि तोहारा से प्यार यार कब नहीं टूटी केहू के तुरले। अरे कि हमनी के यार बचपन के हो यारी कि यारी टूटी अब तमाम साजिश तमाम रुकावट के बावजूद जौन पूरा जनता सनी बन के प्यार देता है दोस्ती गाना के वो तमाम दोस्त के हृदय से आभार बा। एक बार दोस्ती के नाम पर ताली बजा दी सब आ रहुआ जौन बाधा बनतनी भैया अगर अपना के भोजपुरी में सबसे स्मार्ट और सबसे तेज बुझतनी तो हम पागल ना है। समय पे सब जवाब दिया रहुआ का है सब जानता लेकिन वो दोस्ती गाना के बारे में का कहे के बा दो लाइन खाली कहे के बा खाली आप सबके सुनावे खातिर आप सबके आभार व्यक्त करे। जे गाना में तार दोस्त बनू वो दोस्त के कहिए के तार गाना उतार दबा दे बन गइल है तो दोस्त का मतलब हुई ना कि हम गाना गौनी ओकर उतार देना घास दिया सीधे जे भी रही काहे कि रंगदारी मिलल बा विरासत में अरे टाइम न लागी धासत हमनी खड़ा बनी बोल दी हम पटना के भेंट कर ली है अपन जहाँ जहाँ बड़े वहाँ रहे दोस्ती पहले तो ये दोस्ती जब भाई खाती भाई खड़ा बा तब भाई खाती कहे का बा कि अरे तोहारा से प्यार यार कब नहीं टूटी अरे केहू के तुरले। किशन भैया कहाँ बने गीत के लेखक किशन भैया आदरणीय किशन भैया पाइए महाराज जो भोजपुरी में इतिहास रच दिए आप यही से लोग कहेला कि हलचल के चेला कइले हलचल बा ई मार्केट में डायलॉग के हो गइल बा कि हलचल के चेला कइले हलचल बा। तो एक बार हमरा गुरुजी खाती ताली बजा दीजा सब है कहे के बा ई सब दोस्त खाती कहे के बा अरे कि तोहारा से प्यार यार कब नहीं टूटी केहू के तुरले। अरे कि हमनी के यार बचपन के हो यारी कि यारी टूटी अब कि हमनी के यार बचपन के हो यारी टूटी अब तोहारा से प्यार यारी कब नहीं टूटी केहू के तुरले। तोहारा से प्यार यारी कब नहीं टूटी केहू के तुरले हमनी के यार बचपन के हो यारी छुट्टी अब मले भैया भैया गुरुजी हेने आ जाए मात्र 1.5 से 2 साल भइल बा रउरा अपना शिष्य के ऊपर साक्षात आशीर्वाद रूपी हाथ धइले बाने। आज पूरी भोजपुरी देखता सनी और अजीत हलचल गुरुजी के जब शिष्य और गुरु के रिश्ता बा 2 साल के बाद तमाम लोग गुरु और शिष्य मनावे के परंपरा चालू कर दिले बा इतना समय के बाद। और हमारा सौभाग्य है ये भोजपुरी में हमार माई बाप गॉड फादर केहू नहीं थे हम के स्टार के चमचइयो नहीं की कइले हम खाली अपना पूज्य गुरुदेव के शिष्य बन के चरण की सेवा कइले बने अब फल रुआ सब देतने। एक बार हमरा गुरुजी खाती ताली बजा दी रुआ सबे कहे क्या बा हमनी के यार बचपन के हो यारी टूटी अब सबके
बहुत बहुत धन्यवाद। इतना तमाम साजिश के बाद रुआ एक एक आदमी सनी बन के जो दोस्ती गाना के प्यार दे देने और जो दोस्ती सनिया के प्रति रुआ सब निभा देले बाने कि विरोधी लोग के दांत खट्टा हो गइल बटे। अब केहू के रोकले से ही दोस्ती रुके वाला। प्रेम से बोली दोस्ती जिंदाबाद।